चल, आज बखरी मन में दवाई छींतना हे, कीरा मन ह मनमाने अकन हो गे हे। ए टुरा घलो का करत हे? ए खुलेश! हाँ? का करत हस रे? आ तो। ए बाबू मोर फेर आज काम किया थे, कुछ तो बहाना किया जाए आज। ए खुलेश, अरे सुनत काबर नहीं हे टुरा, का करत हे? हैं? ए कहाँ जात तैयार होके रे? बाबू, तें नइ जानस गा मोर पढ़ाई लिखाई के महत्व ला। मत रोक बाबू आज मोला, आज मोर इम्पोर्टेंट क्लास हे कॉलेज में। चल झूठा। आज का इम्पोर्टेंट क्लास हे? रुक, आत हूँ अभी। तो रुको जरा। हैं? कहाँ चल दिस बाबू? सबर करो। जाए बर ते जाबे बेटा कॉलेज, फेर मोर एक सवाल के जवाब दे के जाबे। ते एक ठन कथस बाबू, मैं 10 ठन के सवाल के जवाब देथों। तोर बेटा ना टॉपर हे, टॉपर। अच्छा बेटा, टॉपर हरस। एक चीज बता, आज के तारीख हे तेला बता। आज तो बाबू 10 तारीख हरे। हाँ, 10 तारीख ना, तो 10 तारीख में का बार लिखा हे? अभी बता दे। रविवार। गया बेटे।